देख, देखते देखते कितने साल बीत गए, मनीषा के बारे में बेरा ही ना लाग्या। +2 होगी, इब कॉलेज में एडमिशन दिलवाणा है। आप इब एडमिशन दिलवाया ही उसने, ठीक सै? हाँ, हाँ, इब ताईं इतना खर्चा लगाया है तो आगे भी पढ़ावांगे। और? पढ़ लिख के बढ़िया है, किते नौकरी नाकरी लाग जा, अपने पायां पे खड़ी हो जा, तो इसकी जिंदगी सुखी हो जाएगी बेचारी की। थोड़ी सी भी भणक ना लागण देवां इसने, कि हमने अनाथ आश्रम में तै ले रखी है। ना, ना, इस आगे तू कदे जिक्रा भी ना करिए। आज भी बेरा ना बस क्यूकर लिकड़ गया, इस आगे तो कुछ भी ना जिक्र करणा आपां ने। फिर यो जिक्रा मुंह पे मत लेइए। अर इस ताईं इतना प्यार देणा है, अक इसने न्यू कदे भी महसूस ना होवे। कोई कह भी दे तो भी न्यू नहीं लागे कि ये मेरे पराए माँ बाप सैं, ठीक सै? बस डर तो इस बात का है कि कोई अड़ोसी पड़ोसी ना बता दे इसती, तो इसके दिल पे के बीतेगी। तू मनीषा ने समझा के राखिए, अक बेटी पड़ोसी की बात पे ध्यान ना दिए, पड़ोसी तो जळण के सैं, वे तो जळें हैं म्हारे पे, म्हारा परिवार खुशहाल क्यूकर रह रह्या है। वो भी मनीषा किसे के आस पड़ोस में आती जाती तो है ना, बतावैगा कौन? वा तो राह आवे है, राह जावे है। आज ताईं तो कोई शिकायत का मौका मिल्या नहीं है। अर हम न्यू चाहवां अर आगे हमने मिले भी ना। इसमें इतने संस्कार भर रखे हमने। बस हम न्यू चाहवां हाँ, बस पढ़ लिख के अर कोई मैं अच्छी सी नौकरी लाग जा, फिर इसने वही बात से ब्याह देंगे। हाँ, न्यू तो सै, पढ़ाई में भी देख कितनी होशियार सै। और? काम भी कर ले है घर का, पढ़ भी ले सै, पर न्यू सै बाळक सै, बाळक का मन में बेरा ना कौन के बात घाल दे, वा बात घर करके बैठ जा। इस बात का तो बेरा है तने। न्यू तो बेरा है, पर छोड़ ना इन बातां ने। बस मैं तो न्यू चाहूँ इसका बढ़िया सा एडमिशन करवा दे, इसने पूछ लिए कौन से कॉलेज में एडमिशन लेगी, ठीक है? ना, ठीक सै, मैं बूझ ल्यूंगा। ठीक सै। अर इसका काम कुम में थोड़ा कम हाथ राखिए, पढ़ण का टेम सै भी इसका, पढ़ण दिए, तू कर लिए थोड़ा फालतू काम, हैं? ठीक। वा बहू करवा देगी तेरे गैल। ना, मैं तो मनीषा ने कहती ए कोना कि तू यो काम कर ले। फिर भी वा आगे आगे करे जा तक माँ दुखी हो रही है एकली। चल ठीक सै, मैं उन्हें देखूँ हूँ मनीषा के करे, फिर कॉलेज में जाए एडमिशन करवा। हाँ, कह दिए बेटी, पैसे चाहिए तेरे बाबू धोरे ले लिए। आप गेल नहीं जाओगे? अरे जाणा तो सै मन्ने, एक और भी काम सै जरूरी, घर पहले छोरी आला काम जरूरी है, इसके गैल जाऊंगा कॉलेज में। हीरोइन, के करण लाग रही? वो भाभी, कॉलेज में एडमिशन लेण जाऊँ। बाबू न्यू बोला, तावळी तैयार होकर आ जा। एडमिशन की तो टाल मार दे, और वो सिंक कासणां का भरया पड़्या है, उसने मांज ले। भाभी, इतना फिर मैं लेट हो जाऊंगी कॉलेज में तो। एडमिशन करवाणा ही क्यों है? तन्ने अपने भाई का ब्योंत नहीं दिखता? तो बाबू ने कही ना भाभी। तो फिर बाबू कड़े तै लेके आवैगा? कोई बात कोनी भाभी, मैं आके फिर मांज दूंगी सारे बर्तन। इबे तो मन्ने जा लेण दे तू। बाबू नू कहिए 10 मिनट में तावळी आ जा, ये बाबू ने भी किते खेत में जाणा है। तेरे कती समझ में ना आती के? मेरी बातां ने कानां पर कै तारण लाग रही। मैंने कही है ना नहीं जाणा। भाभी, मैं काम ने कोनी नाटती, पर नू तो देख ले, आज कॉलेज की लास्ट डेट है। जै आज एडमिशन नहीं हुआ ना, तो पूरा साल मेरा खराब हो जाएगा, फिर तो घर नहीं रहना है। तो खराब हो जा, मैं तो चाहूँ ए न्यू हूँ, मैं तो चाहती ए कोनी तेरा एडमिशन होवे। और तू के बण जाएगी जी एडमिशन लेके? के करणा चाहवे तू? म्हारे घर का नाश करेगी खाली, और कुछ ना करे। भाभी, जब भगवान ने सुन ली और गवर्नमेंट जॉब लग गई, फिर भी तो देखो ना, गाम में सारा नाम हो जाएगा। तेरे खातर धरी है वा गवर्नमेंट जॉब, और तो दुनिया न्यू हांडण लाग रही सै, गाम में नाम हो जाएगा। बेरा किस ढाल का नाम करेगी तू, किस ढाल का ना करे। बेशरम किते की, सारे चालां ने जाणू तेरी है ना मैं। तो भाभी, आज ते मैं कोई उलाहना लेके आई हूँ के? किसी ने नू भी कही है कि थारी छोरी उड़े गलत खड़ी थी, तो ये बात क्यों कहने लग रही है तू? लिया क्यों उलाहना, वो दिन भी दूर ना है, दिखे मन्ने तेरे पां चालते, किस ढाल तू पैर धरण लाग रही सै। तो भाभी, काम की बात थी ना, तू ये बात क्यों कहने लग रही है मन्ने? काम की बात? काम की बात कोन्या, तेरे चरित्र की भी बात सै। पहर के पैंट चाल पड़ी, ढंग के सूट सलवार ना पहरे जा तेरे पे। कोई बात कोनी भाभी, मैं कल तो सूट सलवार पहर लूंगी, पर तू मन्ने इबे जा लेण दे। कोना जाणा। मैं आके सारा कोना जाणा, जब मैंने कह दी। बाबू बाट देखे भाभी नीचे। देखण दे बाबू ने बाट, बाबू ने कह दिए ना कि बाबू मैं ना जाती। देखिए ना बाबू आली आई हाड़ै, तेरी वजह तै तो ये सब किमे होण लाग रहा सै इस घर में। पर भाभी, मन्ने तो जाणा है ना, मैं न्यू क्यूकर कह दूं बाबू ने कि मैं कोन जाऊं? क्यां नहीं जाणा तन्ने? मेरी बात कती समझ में ना आती कित रै, कती न्यू पल्ले नहीं पड़ती भाभी के कहण लाग रही है। अब मन्ने मानती ए कोनी इस घर में किमे। तेरे ते कहूँ मैं। भाभी, एक काम कर, तू कह दे बाबू ने, मैं ना कहूँ बाबू ने कि मैं कोन जाऊं। किसे ते किमे कोनी कहणी, जाके काम कर ले आगा आगो कर, ठीक है? ढेर सारे लत्ते भी पड़े हैं, वे भी धोणे हैं फिर। भाभी देख, मैं तेरा आगे हाथ जोड़ूं, आज मन्ने जा लेण दे, मैं आके सारा काम कर दूंगी, जो तू कहेगी ना, मैं सारा का सारा कर दूंगी। देख, वो बापू बोलण लाग रहा, मैं तेरे तै न्यू कही थी, चाल जा, पर आके तन्ने ही करणा है यो सारा। ठीक। समझ में आ गई? आऊं बाबू। हे बाबू, बेरा ना इसकी कद रांद कटेगी, बेलखणी किते की। माँ। हाँ? कित बड़ रही? यारी, के था, बोल। मन्ने थारे ते एक बात करनी थी। कर, के बात है? एक क्यों, चाहे दो कर ले। बात तो के है माँ, इस मनीषा का एडमिशन क्यों करवाण लाग रहे हो? क्यों, के हो गया? प्लस 2 होगी, कॉलेज में आगे एडमिशन तो करवाना ही पड़ेगा। तो माँ, जमाने का तो बेरा ही है किसा चाल रहा है, के बेरा बालक का दिमाग कड़े भटक जा अर के उल्टा सीधा हो जा। तू इब तै पहला इसी बात क्यों सोचण लाग रही है? इब तै एडमिशन, इब जाण लाग जाएगी कॉलेज में। अरे प्लस 2 ती भी तो कर लिया, अर बिगड़न की उम्र तो वा होया करे 16-17 के बीच में, 20-30 की। अर आगे तो सुधर गया तो सुधर गया। अर हमने अपनी बेटी पे पूरा विश्वास है, ठीक? माँ, विश्वास तो मन्ने भी है, पर मैं तो टाइम ने देख के कहूँ हूँ। अर पहले टाइम और था, इब टाइम और है। कॉलेज में छोरा छोरी दोनों जावे हैं, अर नई नई उम्र है, के बेरा। तू बावली बात क्यां ती करण लाग रही है? पांचों उंगली बराबर रही है कदे, हैं? अपना शरीर की पांच उंगली को बराबर ना, तू बाहर की सोचण लाग रही सै। माँ, तेरी आंख्यां पर तो कति पट्टी बंध रही सै, जो मैं दिखाणा चाहूँ हूँ ना, कति नहीं दिखता। जो तू समझाणा चाहे है वो मैंने समझ लिया, और जो तू दिखाणा चाहे वो मैंने देख लिया। ठीक, मन्ने अपनी बेटी पे पूरा विश्वास है। और वो क्या करे ना, चंदन पे चाहे कितने सांप लिपट जाओ, चंदन तो चंदन रहा करे। ठीक है माँ, जब तमने इतना ही भरोसा है तो फिर मैं के कह सकूँ? मेरा तो समझाण का फर्ज था, समझो ना समझो, वो थारा काम है। कोई ना, तू इब न्यू कर, रोटी राटियां का आट कर ले, ठीक है? मैं तेरे बाबू ने देखूं सूं। सब्जी के बनाऊं? सब्जी जो घर में सै वाए बना ले, इते से ना लेके आया के मैं? ना, आज तो कुछ कोना। दाल बना ले। दाल मन्ने को अच्छी लागे ना। जो तेरा जी का, चटनी बना ले फिर। टमाटर की? टमाटर की बना ले, धनिया गेर लिए ना। ठीक है। ठीक सै। बाबू, नू ईंट जचाण तै कोनी डटाया भीत, मिस्त्री बुलाणा पड़ेगा। अरे तो के करां भाई, ये पड़ी पड़ी भूंडी भी लाग गए हैं। ये बारिश इतनी होगी, अर सब किमे ढह गया भाई। अर किमे ये डांगर आज हने गेट खुले रह जा प्लाट के, ये तोड़ ज्या भीत ने तो। ड्यूटी पे कोनी गया आज तू? कोनी होया आराम तेरे गुट्ठा में? कड़े होया, यो खामखा पड़वा लिया डॉक्टर पे भी। अरे मैंने भाई, सोचा था आराम हो जाए, किमे जूते जाते पहर लिया। कोई ढंग का डॉक्टर के दिखाया हो, यो चौमासा का टाइम सै, कदे पाए के ना आवे भाई। देखांगे, बात से लगा लांगे। मैं न्यू कहूँ था, वो राम सिंह कह था खेत की ठेके न देने की, के रहा उसका? अरे इब के ठीक होया ना लिया ठेके न, सारे खेतां में पानी भरया है, नुकसान नुकसान है जिसने ठेके न ले रखे हैं। अच्छा। अगली बार सोचांगे। अर मैं न्यू सोचा था किमे तनख्वाह में तै किमे बचत सचत कर रखी है कि ना तने? बचत तो के है बाबू, तमने बेरा है घर में, बस न्यू थोड़ा बहुत पीएफ इकट्ठा हो रहा है, वो कढवाना पड़ेगा एक पल। मैं न्यू सोचूं था अक एक ट्रैक्टर कढवा लें, ये भाड़ा तोड़ा में कितने पैसे लाग जाए हैं, अर ना सुथरी खेती बनती। या बात तो कति ठीक कहो बाबू, दूसरे तो इसा काम करे हैं। लो ट्रैक्टर के भी घालां एक सल्ले। मैं न्यू सोच रहा था, एक आधा किल्ला और मिल जा ना ठेके ने, तो सुथरी फसल हो जा रे, सुथरे रुपये आ जा रे, फिर देख लें ट्रैक्टर ने तो। अरे बेटा, सब तै मोटी दिक्कत तो रुपया आली है। इब के न्यू सोची थी, अक सुथरी फसल खड़ी है, किमे जोटा लागेगा, पर इब के राम जी ने डुबो दिए। बस न्यू है। अरे मैं न्यू सोच जाऊं बाबू, क्यों कर्जा चढ़ाया? आज ते अपना चार आने कोनी मांगता कोई, थारा व्यवहार बढ़िया, म्हारा व्यवहार बढ़िया। बस हाँ, न्यू तो गाम में कोई कोनी नाटा, अपन पीसे दे लेना, पर न्यू सै घर का रुपया हो, जब काम करण में स्वाद आवे। हाँ। कर्जा तो आए बात सै, चढ़ता चढ़ता इतना हो जाएगा, पाछे जमीन बेची पंडा कोनी छूटे। बस इसे बात की मारी मैं आनाकानी कर रहा था। चल कोई ना, छोड़ इस बात ने तो, ट्रैक्टर की तो भाई फेर देख लेंगे, ये भी और भाड़ा तै करवा लें, पां ने ठीक करवा ले तावला, और फिर ड्यूटी ज्वाइन कर ले। देख, पैसे कटण लाग रहे हैं। या तो सही बाबू, बाकी 5-4 दिन तो लागेंगे, तमने बेरा है, जूते पहरे बिना वो बड़न कोनी दे, और जूते मेरे पे पहरे कोनी जा। चल के करां, मजबूरी सै भाई, कर ले आराम, शरीर ठीक रहना जरूरी है, पहले पैसे तो पाछे भी कमाए जाएंगे। ठीक है बाबू। बिना काम की चोट लाग गई छोरे, ड्यूटी भी खुंड गई, दर्द भी हो गया। कितनी बार होगी फोन करे, इब लग ना आया। ले, आ तो गया। अरे यार, सॉरी, लेट हो गया यार। आगे तै ना मन्नै एक दिन पहले फोन करणा पड़ेगा। क्या था? कि हाँ, आ जा, मैं वेट करण लाग रही हूँ। आऊँ तो रोज हूँ, आँख कोनी खुली ना, ना किसे नै जगाया। तो तेरी आँख खुले कद है? रोज की रोज लेट कर दे, तेरे चक्कर में मेरा फर्स्ट पीरियड मिस हो जाए हर बार। सॉरी यार, मेरा आगे ना तो कोई जगाणिया था घर नै, घर नै कोई भी कोनी था आज, अर ना मेरी आँख खुली। आज कोई नई बात तो है कोनी कि हाँ, आज पहली बार लेट होया है। स्कूल में भी तन्नै सदा ये काम करे, अर इब कॉलेज में हो गया, इब तो सुधर जा। देख, तन्नै आवै मजाक, अर तू मेरी मजबूरी समझे कोनी। तन्नै बेरा के दिक्कत है मेरे गेल्या? रात नै तो सारा तो भूत बचाए हांडे, जहाँ गेल्या पड़े रहेंगे माँ का, ठीक सै। सुबह फिर मेरी आँख कोनी खुलै है। रोज की रोज नए नए बहाने त्यार पावां तेरे कन तो। नू कोनी के हाँ, थोड़ा तावळा उठ ले। बहाने बुहाने किमे कोनी, इब लेट हो थी ना, गाड़ी में चल, वार होण लाग रही घणी। अरे और दूनी होगी है, चल। मन्नै बेरा इतने भाव क्या तक खाओ। ठीक है ना? तन्नै बेरा गाम में तो कोई साधन ना जांदा कि हाँ मेरी वेट करेगी। सुणै है के? एक बार तेरे भाई तै बात करनी है, 50 एक हजार रुपये उधारे दे देगा? 50,000? क्यां चाहिए? अरे बाबू, कई दिन हो गए कहंदे नै, ट्रैक्टर ल्याऊं, ट्रैक्टर ल्याऊं। किमे तो पड़े हैं मेरे धोरै रुपये, किमे तेरला भाई दे दे ना तो एक ट्रैक्टर ल्याऊं। अरे। अच्छा, तम तो सारे रुपये अपणी बाहण के ऊपर उड़ाओ, अर मेरा भाई देवै तमनै ट्रैक्टर ल्याण ताईं, के बात? कद उड़ा दिए? क्यों, उसका इतने महंगे कॉलेज में एडमिशन करवाया, के जरूरत थी? अरे तो फिर इब खर्चा लाया है, आगे पढ़ लिख लेगी, नौकरी लाग जाएगी, सारे सैळे हो जाएंगे इतने बस। थारे तो सारां के दिमाग में न्यू हो रहा है अक या नौकरी लागेगी, के सबूत है भाई? ले बोल, इसमें सबूत की क्या जरूरत रहेगी? अगली मेहनत करे है तो नौकरी भी लाग जाएगी। अर बेशक ना लागी, तेरी बात बड्डी कर दी, सुथरा रिश्ता तो मिल जाएगा। रिश्ते तो इब्बे मिल जाएंगे, जब तम करो तै, पर तमने तो छोरी पढ़ाणी है, ब्याह तो करणा ही कोन्या। तेरे दिमाग में के बड़ रहा है? ओ मोटी बुद्धि की लुगाई, हम के तन्नै नाटां, तन्नै पढ़ना हो, तू पढ़ ले। मन्नै ना पढ़ना। अरे तुम मन्नै गलत क्यों समझो हो? मैं थारी ए भलाई की तो बात कहण लाग रही हूँ। एक बात बता, छोरी ब्याहण जोगी हो रही है, अर जितनी पढ़नी थी उतनी पढ़ ली, अर जो घणी ए फालतू पढ़ानी है तो अगले आप पढ़ावेंगे। दिमाग ठीक सै तेरा? गाम राम के कहेगा, अक छोरी इन पर भारी हो रही थी, ज्यादा +2 कर दिया, ब्याह दी, आगे एडमिशन ना कराया। कोई भारी ना कहवै, सब न्यू कहवेंगे बहुत बढ़िया काम करया, टाइम तै पहले छोरी अपणे घरां चली जा नै। अरे वो पहलड़ा जमाना होया करता, ठीक है, +2 कर दी अर चाहे ना पढ़ाई पढ़ी हो, ब्याह कर दिया। आजकल ना होया करे, सब देखणा पड़ै है। आजकल का जमाना के है, अक छोरी किसे गेल भाज जा अर नाम ऊंचा करवा दे फिर थारा वा, या बात है आजकल की। माड़ी आच्छी बोल ले, समझ में आगी? मैं आच्छी बोलूं हूँ, देख तेरे तै कह सकूं मैं ये बात है, तू समझ मेरी बात नै, मन्नै वा ठीक ना लागती। उसके वा मन्नै तोड़वाणा चाहो थोबड़ा नै? मैं न्यू थोड़ी ना कहूँ हूँ। ये मेरी बात सुन ले, घणी चां चां करण की जरूरत सै नी। तन्नै रपिये मंगाणे हैं तो ठीक सै मंगा दे, ना तो टाल कर दे। ये झूठे साचे आलम ना लगावै। अर हमनै बेरा, हमनै के करणा है, पढ़ाणी है ना पढ़ाणी है, हम आप देख लेंगे। समझ में आगी? मैं झूठे साचे आलम ना लाती। दिक्कत ही सुणता हो तो उठ के चाल पड़या। कति ना मानते मेरी बात, मन्नै कुछ ना कुछ करणा पड़ेगा। माए, कॉलेज में ना सारी की सारी छोरी खजूरी चोटी करके आवैं हैं, तू भी मेरी कर दिया कर। ए बेटी, के धरया है इन टंडां में? अपनी पढ़ाई पर ध्यान दे तू। फिर के हो गया? एक वो चीज मन्नै भी आ जाएगी, सीखनी पड़ेगी। क्यों, तेरे फोन में आवै है ना? हाँ माँ, फोन में देख के सीख जाएगी तू। ये मैं तो सीख लूंगी, पर ये फोन के चक्करां में तू मत बिगड़िए ना। आजकल के बालक सैं ना, इन फोनां ते बिगड़ैं सैं, बता दिए तेरे ते। बेटी, सही कहवै है तेरी माँ। फोन में आजकल सारी बात आवै है, अच्छी भी बात आवै है, भूंडी भी आवै है। तन्नै अच्छी अच्छी बात सीखणी सै, अपणे पढ़ाई के मतलब की बात सीख। तन्नै नौकरी लागणा सै, बेरा सै कि ना? ओहो बाबू, मन्नै बेरा, मन्नै सरकारी नौकरी लागणी है। जिबे तो मैं कॉलेज में एडमिशन लिया है, रोज की रोज जाऊं हूँ, क्लास अटेंड करूँ, और तो बाप नै बेरा है, असाइनमेंट सब तै पहले तैयार कर लिए मन्नै। न्यू तो मेरी बेटी होशियार सै, यो तो बेरा है शाम नै सब तै पहले काम करेगी। हाँ, तेरी ए बेटी सै, हैं? मेरी तो किमे लागती ही कोन्या। Our new बता, कॉलेज में फीस फैस का किमे जरूरत सै के? माँ, इबे तो न्यू कहते, के नाम होया कर, 2 महीने बाद देणी है, पर 2 महीने पड़े हैं बाबू, पाछे दे देंगे। ठीक सै बेटी, जब तन्नै जरूरत हो, जब मेरे ताईं बता दिए। अर एक बात और, तन्नै किमे कोर्स कार्स करणा हो ना, तो मेरे ताईं बता दिए, अपणी बेटी नै सारे कोर्स करवा दूंगा। तू गैल गैल ये सिलाई कढ़ाई का भी कर ले ना, वो किमे काम आ जाएगा, वो भी, और घर के काम तो सीखणे सैं ही। माँ, मेरा ना इनमें इंटरेस्ट ना है, मैं सोचूं मैं कंप्यूटर सीख लूँ। कंप्यूटर सीख लेगी तो और बढ़िया बात। आजकल तो कंप्यूटर का जमाना है, जिसनै कंप्यूटर आवै है बढ़िया ढाल तै, उस खातर तो नौकरी निरी पड़ी है। चल, जो तेरा जी करे ना, वो कर ले। अरे बता दिया हमने, और पैसे देणे सैं हमने तो, और वो बात है, करणा तन्ने सै। हाँ बाबू, यो रेड क्रॉस नहीं है के अपणा भ्याणी में? हाँ, हाँ। आड़े सिखावैं हैं। सीख ले बेटे, मैं तो पैसे दे दूंगा, कितने लागे। रेड क्रॉस में तो सस्ता ही हो जाए, छोरी छारी। हाँ, गवर्नमेंट है माँ। हाँ। हाँ, छूट भी मिला है ना सरकार की तरफ से। और स्टाइपेंड भी मिलेगा। एक बात और बेटी, तेरी माँ ठीक कहवै है। देख, चिंता तो होए सै माँ बाप के, बेटी नै घर का काम भी तो आणा चाहिए ना। बाबू, तू भी किसी बात करण लाग रहा है, तन्नै बेरा ना मन्नै घर के सारे के सारे काम आवैं हैं। फिर भी बेटी। कहवां, तेरी भाभी का थोड़ा सा हाथ बटवा दिया कर, हैं, दोनों रल मिल कर रहोगे, हमने तो सब बढ़िया बात सै। न्यू सै, ब्याह पाछे किसी की बात ना सुणनी पड़ेगी, ना न्यू कहोगी इसके माँ बाप ने किमे ना सिखाया। अरे बेटी। बाबू, या टेंशन तो तू छोड़ दे, क्योंकि मैं ना चाहती कि आगे जाके थम इनको भी उलाहना मिले। बस बेटी, हमने तो इतना ही चाहिए, म्हारी इज्जत नै बणाए रखिए बस। ठीक सै। ले माँ, मैं इतने किताब ठा लूँ थोड़ी बार, फिर तन्नै बेरा लाइट चल जाएगी। हाँ, पढ़ ले, पढ़ ले बेटी। यो गामां में यो तो दुख बहुत मोटा सै। इब यो बिजली आला रासा सब तै मोटा है, और या बारिश आए पाछे तो एक मिनट ना डटती लाइट। तू किसे तै कह के ना करवा नहीं सकता है? अरे वो इन्वर्टर खराब हो गया, बेरा ना उस बैटरी कै के गोली लागी, 3 साल की गारंटी में ले आया था। तू ये बात है छोड़ के तारे जागा है, गोली लागी, न्यू हो गया, नू ना बैटरी सा ठा के ले आऊं, छोरी नै पढ़ण में दिक्कत होगी भाई। अरे कोनी टेम लाग गया, आधी बर तो आ दुकान बंद पावै, जाऊंगा आज। ठीक सै, ले आई। हो हो हो, क्यां पेपर पाड़ दिया तन्नै? के पढ़ण लाग रही है? शर्म तो कोनी आंदी होगी, मन्नै दिखता कोन्या? धोरै फोन धरया है, किताबां का ढोंग कर रही है। ना भाभी, ढोंग तो ना कर रही। किसका बाजा है? कंपनी। ठा ले नै। कंपनी का भाभी, तुम ठा के देख लो। मन्नै बेरा जुणसी कंपनी का है, जुणसी कंपनी नै तू फोन में लाया करे। सारी जाण सै मन्नै। समझ में आ गी तेरे? के है? किताबां की एक्टिंग करण लाग रही। मैं जाणती कोन्या तन्नै? भाभी, किताब क्यों फेंको आप? करी ना। 70 बार समझा रखी है। के करण लाग रही है यो? हैं? तेरा इतना घटिया रूप है। मैं तो माँ न्यूए कहूँ थी। न्यूए कहूँ थी? मन्नै अपणी आँखां देख्या है, तू के करण लाग रही थी? हाँ तो माँ, फिर मन्नै किमे गलत कही तेरे ती? बस चुप रह, मैं तो आराम तै ले रही थी सारी बातां नै, और तू, तन्नै आज इस पर हाथ भी ठा दिया, इसकी किताब भी फेंक दी, हाँ? तन्नै के परेशानी है, तेरे आगे का खावै के या? तो के गलत कर दिया? भाभी तो माँ समान होया करे, थप्पड़ भी मार दे, पीट भी दे, और किताब फेंकी है तो सोच समझ के फेंकी है। तन्नै बेरा किन लक्षणां चाल रही है या? पहले भी समझाई थी। किन लक्षणां चाल रही है या? हैं? जो तन्नै दिखै, हमनै ना दिखते। मैं न्यू कहूँ हूँ, इसके मारी तू मन्नै मत ना सुना, म्हारे बीच में मनमुटाव मत ना करे। तन्नै बेरा इसकी सारी बातां का? के बात बेरा है? मैं माँ हूँ, या कित जावै, कित आवै, किस तै बात करे, मन्नै सारी बातां का बेरा है। समझ में आ गई तन्नै? बेरा मन्नै जिसी माँ है, के बेरा किसका गंद ठा के ल्याई थी। तू पागल है? के बोलण लाग रही तू? मेरे पर हाथ आया इस कूड़े के मारे। तू चुप नहीं रहोगी? क्यां की चुप रहूं माँ? इन्हें भी तो बेरा होना चाहिए। तू चुप रह, मैं न्यू कहूँ। बेशरम किते की। के कहण लाग रही भाभी? इसी कोई बात कोनी है, तू इसी बात है, तू म्हारी कोन्या। के बेरा किसका पाप सै तू। तू इसकी बात अब मानना चाहिए। या बेरा ना गुस्सा है ना, बेरा ना के बोलना। गुस्सा क्या नहीं हूँ, सच्चाई है। मानना चाहो इसकी बात पर तू। माँ, तू सच्चाई क्यों लुकाण लाग रही है? जो बात है वो बतांदी क्यां तै कोनी? भाभी के कहवै है? कुछ ना कह, तू तो मेरी बेटी है तू। मन्नै पाल रखी। क्या नाम की बेटी है? एक बेटा है, मेरी बेटी, मेरी बेटी। तू माँ, ना, ना। तू झूठ मत ना बोलै, मैं तेरी बेटी कोन्या। कोन्या? कोन्या? हाथ जोड़ूं, तू चुप नहीं रह जाएगी के? हैं? कितने तू क्यों खुलासा करण लाग रही है बात का? मैं जितनी दबाती जाऊं, तू उतनी। पता कितने दिन चुप रहूं मैं? सच्चाई का तो एक दिन जाण पाटणी है इसने। और भला आज सच्चाई की जाण पाट जा, इसका समझ में आ जा। माँ, मैं तो थारी हूँ भी कोनी, तो मेरे खातर क्यों लड़ाई करो इस घर में? तू क्यों अपणी बात, इन बातां नै दिल पे लेण लाग रही है? पर माँ, तन्नै मेरे ते बताई क्यां तै कोनी? कि मैं तेरी बेटी कोनी। मैं इतने साल तै तन्ने माँ मानन लाग रही। अर वो तो शुक्र हो भाभी का कि भाभी ने आज मेरे तै बता दी, ना तो मन्ने कदे बेरा ही ना पाटता। क्या कुछ के सुणे, के सुणे? सही करया। मैं तेरे हाथ जोड़ूं हूँ, तन्ने के कर दिया आज? इतने सालां तै हमने इसकी सारी बात लुकोई, तन्ने आज पल भर में, पल भर में सब कुछ चौपट कर दिया। माँ, किसे तीसरे की वजह तै म्हारे घर में दरार पड़े, या अच्छी बात कोन्या। इब भी इसके धक्के मार दे, ठीक है? तीसरी कोन्या, बता दी ना तेरे ती। अर खबरदार, आज के बाद उसने कुछ भी कह दिया तो। कह दिया मन्ने तो जो कहना था, भुगत इब। वा पहली ए खल ल्याणी पड़ेगी, इस नई खल ने खा तो कोनी आगा। और दो खड़ होए हैं बाबू, देख ले, 2 किलो दूध तोड़ गई है। और वो न्यू बोल्या, एक बार यूज करके देखो भाई, देखियो दूध बढ़ेगा। बाबू। हाँ बेटी। तन्ने मेरे ते इतना बड़ा झूठ बोल्या। ए बेटी, के झूठ बोल दिया मन्ने? के हो गया? तन्ने भी ना बेरा। के हो गया? बताओगी जब बत बेरा पटेगा। तू नू बता, मैं तेरी बेटी कोन्या? कौन कह सै तू मेरी बेटी कोनी? तू तो मन्ने इसते भी प्यारी है, इसते। सच बोल दे बाबू, भाभी ने मेरे ते सारी बात बता दी है बेटी कि मैं तेरी बेटी कोनी। और आपको सिर्फ एक बेटा है, वो हितेश है। ए, तू भी मेरी बेटी सै, यो भी बेटा सै। तेरे ताईं किसने के कह दिया? बाबू, भाभी ने मेरे ते बताया कि मैं आपकी बेटी। तू फिर इन बातां ने लेके बैठी है। स्याणी, कुछ ना है। कोई ना, तू दूसरां की बातां पे ध्यान मत दिया कर। तेरे ताईं कितनी बै कह ली, अक अपनी पढ़ाई में ध्यान दे, ये तो फालतू बात सै। तो बाबू, तू सच्चाई क्यों ना बतांदा कि मैं तेरा खून कोनी, मैं अनाथ हूँ? हाँ बेटी, सच्चाई तो या ही है, तू म्हारा खून कोनी, तू अनाथ आश्रम में तै ल्यावड़ी है, लेकिन म्हारे खून तै भी बढ़ के प्यारी है तू हमने। कदे भी म्हारे प्यार में कमी आई है के तेरे प्रति? बता। तो बाबू, इतने साल मेरे ते यो झूठ क्यां तै बोल्या कि मैं थारी बेटी हूँ? सच्चाई क्यों ना बताई मेरे ते? नू बता एक बार। तू मेरी बात सुन, हमने कोई कमी छोड़ी है के? हैं? हमने कोई कमी छोड़ी है? आज उसने या बात कह दी, तू किते ते ल्याई उड़े, किसे का बाप है, तू अपने आप ने पराया मान गई। और हम इतने सालां तै जो तेरे ते इतना प्यार देण लाग रहे हैं, वो कुछ भी कोना। बेटी, सच्ची बात तो या है सै, हम तन्ने बेरा ना पाड़ना चाहवां थे अक तू पराई सै, क्योंकि हम ना चाहवां थे कि तू पाछली बातां ने याद करके, पाछली जिंदगी ने याद करके तू दुखी होवे। हम सब पाछली बातां ने भुला देना चाहवां थे। जै बाबू तू या बात मन्ने पहले बता दे ने, तो मन्ने इतना दुख ना होना था जितना दुख मन्ने आज हो रहा है। बेटी, दुख तो हमने होया था जब तन्ने अनाथ आश्रम में तै ल्याए थे ना, अर तेरा कोई माँ बाप ना था। जो तेरे माँ बाप होंगे, वो तन्ने किस हालात में छोड़ के गए थे, हमने तो उस दिन का दुख सै। और आज तो हम बहुत खुश सां अक हमने एक अनाथ बेटी ल्या के उसका पालन पोषण करया, हम उसका सहारा बने, उसकी जिंदगी संवार दी। ठीक है बाबू, मैं पूरी जिंदगी थारा एहसान ना भूलूं कि मैं कड़े थी अर तम मेरे ते कड़े ते ले आए, मेरे ते पढ़ाया लिखाया अर कदे नू महसूस ना करण दिया कि मैं एक अनाथ हूँ, मेरा कोई कोनी। इतना बढ़िया परिवार मिल्या, भाई, भाभी, माँ, बाबू। कोई बात कोनी बेटी, इसमें एहसान आली कौन सी बात होगी? यो तो म्हारा फर्ज था। इंसानियत भी तो कुछ चीज होती होगी, हमने तो अपनी इंसानियत दिखाई है। बस ना, चुप रहो ना, के अनाथ अनाथ लगा रखी तुमने? तू म्हारी ए बेटी है, और खबरदार, आज के बाद अपने आप कदे तू नू भी सोचे कि मैं अनाथ हूँ। तू म्हारी बेटी थी, है और हमेशा रहोगी। माँ। नहीं। मन्ने माफ कर दे माँ, मैंने ऊपर तेरे ते इतनी ऊंची आवाज में बात करी है, बेरा नी छो में के का के कह दिया। आज तक मैंने तेरे ते इस बिहेव में बात ना करी माँ। मैं तन्ने समझूं, मन्ने पाल पोस कर तू बड्डी कर रखी है। मैं तन्ने समझूं कि तू किन हालात में तन्ने वे बात कही है, पर आइंदा नहीं, ठीक है? बस बेटी, खुश रह तू, और आगे तै इसी बात कदे भी ना करिए बेटी, जिस तै म्हारे दिल ने ठेस पहुंचे। हाँ बाबू। या चाल भी मेरी तो फेल होगी। न्यू सोचूं थी, अक सच्चाई बता दे, आपे लिकड़ जाएगी आड़े तै, पर या तो कित्ते भी ना गई, आड़े सै। कुछ और सोचना पड़ेगा, कुछ बड्डा। पत्ता तो तेरा मैं काट कर रहूंगी, न्यू नहीं तो और ढाल। जिब मन्ने इन बातां का बेरा पाट्या ना अमित, मैं भीतर तै बिल्कुल टूट गई। लेकिन मेरे माँ बाबू है ना ये, इन्हें कदे मेरे ते फील ही नहीं होण दिया कि मैं एक अनाथ हूँ। इतने प्यार ते पाला पोसा, ओड़ जोड़ कर दी। अरे वो तो शुक्र हो भाभी का कि भाभी ने मेरे ते ये सारी बात बता दी। जै वा नी बतावै ना तो मन्ने कदे बेरा ना पाटता। उसने बहुत बड़ी गलती करी तेरे ते बता के। जो तेरा प्यार था ना, वो जो पहला प्यार था, वो ईब कोनी रह्या तेरे माँ बाप गैल। ना, इसा तो कुछ ना है। अर बाबू ने मेरे ते कही है, ज्यूकर मन्ने पहले राख्या करते ना, उसते भी बहुत बढ़िया ढाल रखेंगे। हाँ, मैं मानू हूँ, वो तन्ने प्यार तो राखे हैं, और राखे भी वे, क्योंकि उन्हें बेटी का प्यार चाहिए था, और वो ही प्यार देण लाग रहे। अमित, आज के टाइम पे तो ना, सागे माँ बाबू होया करें, वो भी इतना प्यार ना दिया करें, जितना सौतेले ने मेरे ते दिया। हाँ तो मनीषा देख, जितना प्यार उन्होंने दिया है ना, तो तेरा फर्ज बना है, तू उनकी लाडली बेटी बन के दिखा, पढ़ लिख, कामयाब हो। हाँ, मेरा भी यो सपना है, पर मेरी भाभी मन्ने ना पढ़ण दे। जद भी पढ़ण बैठूं, किताब फेंक देगी, काम बता देगी। और तो और, पहले यो सुख तो था, हाथ ना ठाया करती, तो जी म्ह आवै जिब हाथ ठा दे है। तो पागल, तू न्यू बता ना, तेरे इतने अच्छे माँ बाप रहे, तू उन्हें बता दे ना। किसी बात करै अमित, जब मैं माँ बाबू ने ये बात बता दूंगी ना, तो तन्ने बेरा ना घर में कलेश ए माचेगा। और मैं ना चाहती कि मेरे कारण उस घर में लड़ाई होवे। देख, वे इतने अत्याचार करे ना, एक दिन तो ये राज आगे आणा है। या बात मन्ने मंजूर है कि उनकी आंखां आगे ये बात आ जा, पर मैं अपने मुंह ते ये सारी बात ना बता सकती माँ बाबू ने। मन्ने बेरा है, तेरे पे मुसीबत का पहाड़ पड़ रहा है, पर तू कदे अपने आप ने अकेली मत समझिए। मैं तेरे गैल काल भी था और आज भी हूँ और रहूँगा, क्योंकि देख, पहला आपां दोस्त थे, इब अपना रिश्ता प्यार में बदल गया। एक दूसरे से प्यार करां ना, और जब तन्ने फिर भी कोई दिक्कत आवे है, तो तू अपने घर ने बात कर ले ना, मैं मेरे घर ने बात कर लूँगा। आप के कहना चाहो, मतलब ब्याह? ब्याह ही कहूँ मैं। चलो ठीक सै, मैं बाबू ते बात कर लूँगी। ठीक है, मेरे ते बता दिए, बाबू ते बात कर ले और मैं मेरे घर ने बात कर लूँ। ठीक है? बाकी मन्ने इस बात का बेरा है कि बाबू मन्ने नाटै कोनी, मेरी खुशी में उसकी खुशी है। मेरे घर के भी कोनी नाटै हैं। आ जा ना माँ। देख, तन्ने भी जी तक ना करता के एकली ने छोड़ण ने घर ने, फिर मनीषा तो सै, उसका पेपर सै, मजबूरी हो रही है और हमने ब्याह में जाना पड़ रहा है। तू न्यू करिए, संभाल लिए, रे पेपर देण जाओगी। ठीक है? सै, क्यों लेट करण लाग रही है? तो समझा तो दूं, एकली छोड़ी तो कोना कदे। देख, और आज म्हारे तै आया नहीं जागा, और दोनों जणी है ना बढ़िया तरियां रह लियो, और रोटी राटी बना दिए, ठीक सै? अरे बालक तो सै ना, एक एक बात समझाण लाग रही, तू लेट क्यों करे है? चल आप कर लेंगी। चल ठीक सै, हैं? ठीक है। रेखा? रोण क्यों लग रही है? के बात होगी? माँ, वो मनीषा। क्या हो गया मनीषा? मनीषा, क्या हो गया मनीषा? मनीषा, क्या हो गया? बेरा ना बाबू, कल सांझ ने मैंने उसते न्यू कही थी, हाँ, कबाड़ा के ताला मूंद द्या। और बाबू, वो ताला मूंद के आई ए कोनी, बेरा ना कित चली गई। पागल, सारे के देखी है तन्ने वा, कित जावै थी? माँ, कल रात की बात है, के मन्ने देखी ना होगी? मैं तो थारे ती पहले ही कह्या करती, अक इसका ध्यान राख लो, या ठीक कोन्या, तमने ना मानी। फिर तू आड़ै बम बनावै थी, तू नहीं राख सकती ध्यान है? हाँ, तो फिर मैं ध्यान तो राख रही थी, कुआड़े बंद करण की कही थी। ए बेटी, तेरे साथ तो किमे कहा सुनी ना होगी थी, कदे तन्ने किमे कह दी और वा बुरा मान गई हो। बाबू, मन्ने तो कुछ भी ना कही, बस रोटी खाकर सोने की तैयारी कर रहे थे, पर है ना, वा दिन में ना फोन पर बात करे थी किसे तै, मेरे जब समझ में ना आई, ना तो मैं उन्हें गेट बंद करने की भी ना कहूँ। ये तो बेटी फोन फान मिला के बूझी हो। बाबू, फोन बंद आवे है उसका, यो थारा अंधविश्वास का नतीजा है। थारे ती समझाया करती, पर किसे के समझ में ना आई। इतना बड़ा कदम नहीं उठा सकती हूँ। कोई बात ना स्याणी, पाई जाएगी। तू क्यों टेंशन ले रही है? तेरी और तबीयत खराब हो ना लेऊं के, छोरी घर तै चली गई। और हम दोनों के टेंशन बना ले रहे। तो के करां, तो अपना हाथ में किमे सै के? इब उन्हें ढूंढांगे, बेरा पाड़ांगे किते। तू कुछ करे ना, कदे कुछ हो गया हो तो। भाई। माँ, के होया था? एक जवान छोरी घर तै गायब हो जा, तो उसका मतलब क्या होया करे? एक का मतलब होया करे बस। हम, वा भाज गई। घरां रहियो, मैं रितेश जाके आऊँ, बूझ जांगे लोगां ते, ढूंढ के ले आवांगे। बाबू, क्यों बेइज्जती करवाण लाग रहे हो? समझा ना दे माँ। ढूंढनी तो पड़ेगी। क्यों माँ? न्यूए छोड़ दे। माँ, ढूंढनी वा पड़या करे जो किते खोई हो, वा तो भाजी है, भाजी। तू इसी बात मतना बोले। इसी बात ना बोलती, सच्चाई है, इसने तुम एक्सेप्ट करो। के बेरा उसके भीतर में के चाल रहा था, के बेरा के चाल रहा था। माँ, माँ, दूर हो। के करणा है बेरा? अरे बदनामी तो करवा दी सब किते। जा, करवाया काला मुंह। बाबू, किसी बात करण लग रहा? मैं तेरी बेटी हूँ। बेटी? बेटी? तू बेटी थी, जब तू हमने मानी। इब तने एक बार भी नहीं सोचा, तने देहली लांघी, तने म्हारे बारे में सोचा? अब मेरे लिकड़ण के पाछे इनका क्या होगा? माँ, तू बात तो बता, माँ, हो के गई? इब के इज्जत राख दी माँ, गैल और ले रही आशिक ने अपणे ने। के बोलण लाग रहा है? पहले पूरी बात तो सुन ले। भाजी कोन्या, बेची है। मतलब? हाँ माँ, अमित सही कहण लाग रहे हैं। हम जिब ब्याह में गए ने, तो भाभी ने पीछे ती कोई आदमी बुलाया और धक्के ते मेरे ती उस गेल घाल दिया। अरे ओके। के सुनूं मैं यो? हैं? अरे मन्ने तो पहले ए शक था, अक तू यो काम करेगी। कर दिखा ना, दिखा दिया वो अपना असली रूप है। तो फिर मैं क्या करती? परेशान हो रही थी मैं इससे। तुम कोई भी मेरी बात ना सुनो थे। ए तो तन्ने इससे के तकलीफ थी? इसने के कह दी तेरे ताई? या तो बेचारी अपना पढ़े थी, अपना काम करे थी। तो बाबू, वो पढ़े भी थी तो उसमें भी तो रुपये लागे थे। फिर तेरे घर ते मंगाए थे के रुपये? रुपये लागे थे, मेरे लागे थे, मेरी भाण पढ़े थी, तेरे के दिक्कत थी? तन्ने क्या चीज की कमी राखी हो तो कह सके तू, अक मन्ने इस चीज की कमी राख के इसकी पूर्ति करी। तो बाबू, घर का तो म्हारा ए ढूंढका उजड़ होण लाग रहा था। तेरा ढूंढ? तेरा कद तै हो गया यो? तेरा मेरा कद तै हो गया? यो परिवार है, परिवार। और परिवार एक आदमी ते ना चाल्या करे। और सारे सदस्य हो ना, उसने परिवार कह्या करे। और तन्ने तो तोड़ दिया, तोड़ दिया। इसने के समझाण लग रही माँ? के कहती? ढूंढ उजड़े है, उजड़े तो इब्बी का, क्योंकि तन्ने मैं ना राखूं। ना, ना, मैं किते ना जाऊं माँ, माँ कह ना, मैं ना जाऊं। के कहूं मैं, तन्ने इतनी गंदी हरकत म्हारे घर में कर दी, तू माफी के लायक कोना। अरे गलती की सजा हो, तन्ने तो गुनाह कर दिया, गुनाह, और उसकी सिर्फ सजा होगी। हितेश! मैं किते ना जाऊं, सुनो। इसकी तो इतनी हिम्मत भी ना बना थी कि थारे ते बूझ ले, मैं इससे प्यार करूं हूं, ब्याह कर लूं के। बेटी, मनीषा। म्हारे ते गलती होगी। देख, हमने तेरे बारे में के के उल्टी सीधी सोच ली, असली बात का हमने तो बेरा ए ना पाट्या। मनीषा, हमने माफ कर दे। माँ, किसी बात करण लाग रही है तू? अर माँ बेटी ते गलती की माफी ना मांग्या करे। अर यू तो उसके कहण पर था, मैंने उसकी बात मान ली, नहीं तो मन्ने बेरा है, तुमने खुद ते भी ज्यादा मेरे पे भरोसा है। मैं ऐसा कोई गलत काम ना कर सकती बाबू, जिससे थारी नाड़ नीची होवे। हमने पूरा विश्वास है बेटी, तू ऐसा कोई काम कोनी करे जिसते म्हारी गर्दन नीची होवे। और हमने गलती करी, हमने माफ कर दे। तन्ने साबित कर दिया, तू म्हारी बेटी है, तू अनाथ कोनी। हाँ बेटी, हम तन्ने समझ ना पाए, म्हारे गलतफहमी हो गई थी। बाबू, वो मन्ने थारे ते एक बात लकोई। बात तो लकोई, इब कौन सी बात लको दी तन्ने? माँ, मैं अमित ते प्यार करूं, अर हम एक दूसरे ते बहुत घणा प्यार करां माँ। हम ब्याह करना चाहवां हां, जब आपकी मंजूरी है ना, तो ए। बेटी, तू जड़ै खुश रहवै ना, उड़ै जा। म्हारी सहमति सै इसमें, बस तू खुश होणी चाहिए। तू अपनी जिंदगी जी बेटी, खुश रहो बेटा, म्हारा आशीर्वाद थारे गेल है।